डॉक्टर मैडम, हे डॉक्टर मैडम, अरे केने बानी जी? इधर है, इधर आइए बाबा इधर। अच्छा आवतनी। क्या हुआ है आपको? बिया बिया तो हमार हो गई बा। एगो के पूछता, हम तो दू को बिया कोइले बनी। अरे कहा बताइए डॉक्टरनी जी, एगो बिया हमार बाबूजी करैले, एगो हम जौना से बतियावत रहनी ओकरा से कलेनी। अरे बियाह नहीं, बीमारी बीमारी। ससुरारी तो हम कल ही गोइल रहूमी, वही जनू मुर्गा के अंडा बनैले रहुआ सर, हम भर पेट खाऊंगी। और का बताइए डॉक्टरनी मैडम, हमारा वैसे अंडा पचेला ना, लेकिन तब हमारा सार बानू 2.5 गो अंडा हमारा के बरियाई क के खिया दे हुए। अरे बीमारी पूछा तनी, बीमारी का भइल बा? अच्छा बीमारी तो पहले रहुए के ना पूछे के हो, तब से मार हमार बिया और ससुरारी के बारे में पूछता नहीं है। बीमारी न पूछल जाला। हम लगे इतना टाइम बा कि हम आके जब बैठी भैंस बांध के आइल बानी, खैला बिना सुखल होई, हम घरे नहीं खी तो हमारे खातिर रूसल होई। बताई का भइल बा? अरे का बताइए डॉक्टर साहब, दूध फाट के खीर हो गइल बा कि दूध फाट के खीर हो गइल बा। और जब से अब ससुरारी के मुर्गा वाला अंडा खइले बानी, हमारा तो बवासीर हो गइल बा। अच्छा तो आपको बवासीर भगंदर है? ए महाराज, फिर रहुआ दुकहा के बात बतियावे लगनी। अरे गदर फिल्म आई नहीं के नू, अभी शूटिंग चलता। कैसन रहुआ डॉक्टर नहीं बानी? अरे हमारी इलाज करे के चाही तो रहुआ तो बानी की गदर 2 फिल्म देखे खातिर बेचैन बानी। अरे यार ये तो पागल कर देगा। अरे करी सेवा, रौड़े नु सेवा करे कर रखो। अरे तुम कुछ करो ना जल्दी। रोकी हम समझाओ तानी। अरे मर्दे तारा कान के चादर फाट गइल बा का? कजरा? अरे ये नु कजरा झगड़ा करा देले बा। यही से हमार खेसारी भैया कहतानी कि तारा अखिया के कजरा ये जान झगड़ा करा देले बा। अरे ये सब क्या बोल रहे हैं आप? ये सब बकवास करने से आपका बीमारी ठीक नहीं होगा, दवाई खाना पड़ेगा, दवाई। अच्छा दुहाई हो काहे ना, भैंसिया तो हमार दुहेबे करी। आज तो लागता कि ना ये दुहाई काहे चोकरा के बांध कइले बानी, केहू खियावेला नहीं खे तो खाई ना तो दूध कहाँ से दी। और वो अजीब डॉक्टर नहीं बानी, इलाज करे के तो दुका भैंस दुहाई दुका बतियावत तनी। हम जातनी हमारा आज इलाज ना होई, हम भैंस हमार ना खाई तो दूध कहाँ से दुहाई आए। हम जातनी रह दी, दूसरा दिन हमारी इलाज होई।